हे खाटू श्याम बाबा, तेरी कृपा से सारे काम बढ़िया होण लाग रहे हैं बाबा। अच्छा सा बेटा मिल रहा है, अच्छी बहू आगी, बेटे का भी खूब अच्छा सा काम चल रहा है। बस तैं एक मेहर राख, अक हर महीने मैं तेरे दर्शन करण जरूर आऊँ। इब तो मेरी एक ही विनती रहगी, अक मेरे मरण से पहले मैं अपने पोते का मुँह और देख लूँ, ताकि बचा कुचा टाइम सै वो भी मेरा सुथरा सा कट जावे। यो देख, इस बूढ़ी नै और किमे काम ए कोनी। सारी हाण इस तस्वीर आगे बैठी रहै। तड़के दफ्तर जाऊँ हूँ मैं, उठे का भी करूँ अर घर नै आके घर का भी करूँ। नू नी थोड़े बहुत हाथ पैर हिला ले तो मेरा भी सहारा लाग जागा। कोई ना बेटा, ईब कर दूंगी मैं। तड़के मेरे बुखार हो गया था, इबे दवाई ली सै, थोड़ी देर में ठीक हो जाऊंगी, फिर कर दूंगी मैं। तेरे ये बहाने तैयार रहवै हैं। इस तस्वीर तै फुर्सत मिलै जद तो किमे काम करेगी। ना बेटा, मैं बहाने कोनी मारती, तैं चिंता ना करे, मैं कहूँ ईब कर दूंगी, तैं थोड़ा सा टाइम दे दे मन्नै। तैं बैठ जा बेटा, मैं इबे पाणी लेके आऊँ तेरे खातर, आराम कर ले थोड़ा सा। प्या राख्या है थमनै पाणी, जिस दिन ब्याह कै आई थी उसे दिन प्या दिया था थमनै। किमे काम करके राजी कोनी। नू ना बोले। नहीं तो नू देखै है, बहू इतनी दुखी होकै आवै है काम करके, घर का तो थोड़ा बहुत सहारा लगा दूं। इब कर दूंगी बेटा मैं, तैं बैठ, मैं इबे रोटी बनाऊं तेरे खातर। बना ली रोटी तन्नै, कद तू बनाओगी, कद मैं खाऊंगी? यो कोई टेम है रोटी बनाण का? तैं तो रहन दे, रोज का यो ही रोणा है तेरा। के बात होगी भागवान, क्यूँ सारी हाण माँ के पीछे पड़ी रहे है? तू तो चुप हो जा, तन्नै बेरा है घर नै के काम रहवै है? इसा के काम हो गया? ईब तो इसके बैठ के खाण के दिन आए थे, इबे तो इसके जी नै कलेश करी राखे सै। तो मैं के करूं, नौकरानी बन जाऊं सारे दिन काम कर करके? दफ्तर में काम करके आऊं हूँ, फिर आड़ै आके देखूं घर का भी कोनी होया पावै, थोड़ा बहुत तो सहारा लगावै आदमी। बेटा ठीक है यार, मैं इबे कर दूंगी काम, तैं इसनै किमे ना कहवै। ना माँ, तन्नै काम करण की कोई जरूरत कोनी। तैं क्यां खातर नौकरानी बणे? नौकरानी और राख लेंगे काम करण आली। जिस दिन राख लेना है उस दिन मेरे तै बात करिए। ए, राख द्यांगे, माँ नै ना परेशान करया करे। घर का काम तो सारे करे है, थोड़ा बहुत सहारा लगा दे तो के बिगड़ जागा? इस तस्वीर आगे भी तो बैठी रहे है। सही कहे बेटा, मैं के करूंगी खाली बैठी बैठी, कर लूंगी काम। इसके ही भजन करण के दिन सै, काम करण के दिन कोनी। भजन का भी एक टेम हुआ है, 24 घंटे कोनी बैठा रहे आदमी। इसनै सारी उम्र काम धंधा ही करया सै। बेटा थम लड़ो ना, काम की तो बात है, ईब कर दूंगी मैं, बैठ जाओ, थम दोनों बैठ जाओ आराम से। ना माँ, तन्नै किमे करण की जरूरत कोनी, ठीक सै, नौकरानी राख ल्यांगे, वो आपे कर देगी काम, या तो नुए कही जाया करे, इसकी ना मान्या करते। के करूंगी बेटा? चलो, पाणी आला काम तो हो गया। ले भाई, एक का तो ऑर्डर कर दिया है तैयार, और तैयार होण लाग रही हैं। अरे इननै काल पुचवा द्यांगे। देखो जी, आप माँ की घणी मेर ना लिया करो, मेरी कोनी रह सका माँ के गैल। ए भागवान, वा के किमे कहे बेचारी तन्नै, बूढ़ी लुगाई सै, उसनै तो सांझ सवेरे दो रोटी चाहिए। बता, तो हमनै वे भी भारी हो रही सै। आप बात नै कोनी समझते, सारे दिन मैं काम कर कर के थक चुकी हूँ, और फिर घर का भी करना पड़े है। तो इस बुढ़ापा में उस पे बेचारी पे काम हो सै के? थोड़ा बहुत तो कर सके है, सारी दुनिया करे है। माँ कै के बिजली पड़ रही है? किसी बात करे सै भागवान, सारी उम्र बेचारी नै दुख देखे, ईब तो सुख के दिन आए थे, ईब तो नू करण लाग गई। ईब तो इसकी बैठ के खाण की उम्र सै, ईब के इसके काम करण की उम्र रह रही? तो मेरी के इतनी उम्र है के इतना धंधा पिटन की? ऑफिस में भी करके आऊँ, घर का भी करूँ, इतना थोड़ी ना होया करे। कोई बात कोनी भागवान, कै दिन की है वे? 5 साल, 10 साल, सारी उम्र थोड़ी बैठी रहेगी। इब मेरी बात सुन लो, के तो माँ नै राख लो, के मन्नै ही राख लो, मेरी आड़ै कोनी रह सका। अरे काम की दिक्कत सै तो कोई काम आली राख ल्यांगे। इब तो इस बुढ़ापा में माँ नै छोड़ण की बात करे, ये कोई अच्छी बात थोड़ी सै। या बेचारी कुकर रह होगी एकली। इब तो इसके सुख के दिन आए थे, अर इब आपां इसनै छोड़ के चले जावां। थम कोनी समझो, मन्नै इब माँ एक आँख कोनी सुहांदी है। थम एक काम करो, कोई और अच्छा सा मकान देख लो, आपां उठै रहवांगे। मैं इब माँ गैल कोनी रहूं। मैं बस जवाब का बाट देखूं हूँ। थमनै मेरे गैल रहना है के माँ के गैल रहना है? अर या बात सोच लियो, जै थमनै माँ ती चुणा तो मेरे ती भूल जाइयो। या तो भाई आच्छी दुविधा होगी। नून्नै जावां तो कुआ, नून्नै जावां तो खाई, के करां समझ में नहीं आ रहा। हे बाबा श्याम, इसनै थोड़ी सद्बुद्धि दे, ज्यूकर इसकै किमे समझ में आ जा, अर मेरी माँ का भी बुढ़ापा सवर जा। बहुत तंग करे भाई लुगाई नै। माँ जी। माँ जी? हाँ बेटा, बोल। बात या सै, इब हम जावां हां। हमनै किते और मकान ले लिया, हम उठै रहवांगे, आड़ै कोन रहवां। बेटा, या के कहवै है? सही कहूँ हूँ मैं। इब आप चाहे 24 घंटे इस फोटो आगे बैठे रहो, हमनै कोई मतलब कोनी। मन्नै आपके बेटे तै भी बात कर ली है और वो राजी हो गए हैं। बेटा, या बात मैं अपने बेटे के मुंह से सुनना चाहूँ हूँ। के सुणोगे आप? ठीक सै, उनके मुंह तै सुन लो। सुणो जी, आइयो एक बार। हाँ, के कह दी भागवान? माँ आपके मुंह तै सुणना चाहवै है कि हम यो घर छोड़ के जावां हां। बेटा, या के कहवै है? या जो किमे कहवै, सच कहण लाग रही है के? इसा कोनी हो सकै नै, कह दे या झूठ बोलै है। माँ, या ठीक कहवै है। हमनै और किते घर ले लिया अर हम उड़ै जाके रहवांगे। तन्नै एकली नै रहणा पड़ेगा माँ इब। हे बाबा, मेरा बेटा के कहण लाग रहा है? बेटा नू ना कहवै, मेरे से के गलती इसी होगी जो थम दोनों मन्नै नू छोड़ के जाण लाग रहे हो? बेटा तै बता, मैं सारे काम कर दूंगी, मेरे से के गलती होगी तो मन्नै वा बता दे, मैं अपनी गलती नै सुधार लूंगी, पर मन्नै छोड़ के ना जाओ बेटा नू, मैं किस तरह रहूंगी? तेरे गैल इब मेरा रसा कोनी खा। बेटा मन्नै बात तो बता, बात के होगी? माँ, गलती तेरी याए है, जै तै पहला इसके कहे में चालती नै, तो आज तन्नै यो दिन कोनी देखणा पड़ता। बेटा, मैं तो शुरू से कहे में चालूं हूँ अर बेटा आगे भी चालूंगी। मन्नै माफ कर दे, मेरे से किमे गलती होगी हो तो, पर थम दोनों मन्नै छोड़ कर ना जाओ। थम दोनों ही तो मेरी दुनिया हो, थारे बिना मेरा के है? किसके साथ रहूंगी मैं? इब मैं आड़ै कोनी रह सकती। आप बाबा की मूर्ति के आगे बैठे रहियो। हे बाबा, तै किमे कर, किमे तो कर बाबा, इन्नै रोक ले, मैं किस तरह रहूंगी? ना बेटा, मन्नै छोड़ के ना जाओ, किस तरह रहूंगी मैं थारे बिना? ठीक सै माँ, इब तै अर तेरा बाबा ही रहियो, हम तो जावां। ना आजा बेटा। भागवान। रुक जा बेटा, बेटा रुक जा, रुक जा बेटा, मेरे खातर रुक जा। हे बाबा, के गलती होगी बाबा मेरे से? माँ, तै दुखी ना हो माँ, मेरी मजबूरी है माँ, मन्नै जाणा पड़ेगा। ठीक सै बेटा, तै चिंता ना करै, मैं अपणे बाबा गैल रह लूंगी, तै बहू का ध्यान राखिए। ठीक सै माँ, तै भी तेरा ध्यान राखिए। ठीक सै बेटा। अरे कौन है तै? म्हारे मकान में तै के करे है? थारा मकान? थम कौन हो भाई? अर यो मकान थारा किस तरह हो गया? देख लिया भाई, कहूँ था ना तन्ने पहले, यो म्हारा मकान है इब। तेरा बहू बेटा बेच गई इसने, म्हारे ती देगी इसकी चाबी चूबी सब किमे। अर इब तै आड़े तै चली जा। आड़े रुपये दे दिए मकान के, तै न्यू कहण लाग रही है थारा मकान है, कोई बात हुई? चल खड़ी हो। या के बात कहो थम? वे कद बेच गए? अर जै थम मन्नै काढोगे इस घर से, तो मैं कित जाऊंगी? मैं कठे रहूंगी? कित जाऊंगी? हमने के बेरा कित जाओगी? म्हारे धोरै इस मकान की रजिस्ट्री आली, अर इब तै मकान खाली कर। ना बेटा। अरे के ना बेटा, के तो अपने आप चली जा, नहीं तो हम धक्के मारांगे। खाली करा, खाली करा फटाफट, खड़ी। मैं कड़े जाऊंगी बेटा? कोन मानती, काढना ही पड़ेगा। चल खड़ी हो, एक घंटा हो लिया। न्यू ना करो बेटा। अरे समझ में कोनी आती, चल। मैं कित जाऊंगी? हमने के यो मेरा घर है। म्हारा मकान हो लिया यो। मन्ने ना निकालो। यो मकान म्हारा हो लिया, उल्टी ना जाइए। दीपक। हाँ जी बाबूजी। या जगह बिल्कुल ठीक सै। हाँ। अपना नया टेंडर खातर इसने फाइनल कर। प्रोजेक्ट पूरा करना आपां ने वो। ठीक है बाबूजी। कोई भी दिक्कत आवे, नगर पालिका में चले जाइए, प्रदीप बैठा पाओगा। मेरी बात करा दी, कोई दिक्कत आओ तो नक्शा पास करण में। ठीक है बाबूजी। और हाँ, एक और बात। काल आपां चालां नांगलोई, जो अपनी 6 एकड़ जमीन है, उसका और विजिट करना है। आपां ने यो प्रोजेक्ट हर हाल में पूरा करना है। चलो, चिंता ना करो बाबूजी, अभी पूरा जोर लगा देंगे। हाँ। बाबूजी, अपनी साइट का काम भी शुरू कोनी होया, आपने मजदूर भी धर लिए इतनी जल्दी। बावळा हो गया के? आपां तो उरे देखण नै आए थे, क्यां के मजदूर धर लिए, कौन है? तो ये कौन है सामी? चल भाई, देखांगे कौन है। माँ जी, कौन हो आप? उरे के करो हो आप? उरे काम स्टार्ट होण आला है, उरे मशीन आण आली है, उरे खामखा कोई चोट लाग जाएगी आपके। आप और किते चले जाओ। बेटा, जिसका घराणा ने चोट मार दी, उसका और के चोट लगेगी? जब बेटा ने घर से काढ दी, तो कोई ना, उरे ते भी चली जाऊंगी। यो के कहो माँ जी, बाळकां ने घर तै काढ दी? मेरा कहण का यो मतलब कोन था जिस तै आपके दिल में ठेस पहुंचे। आप मन्ने बताओ, के बात होगी आपके गेल ही? सारी सारी बात बताओ मन्ने। मेरा बेटा बहू मन्ने छोड़ के चले गए, और जो घर था वो भी बिना बताए बेच के चले गए। मन्ने बेरा भी कोनी पाटा कद में से घर बेच दिया। इब तो मेरे धोरै घर भी कोनी, किम्मे कोनी बचा मेरे धोरै, बस एक बाबा है मेरे धोरै। देख लो बाबूजी, के बखत आ गया। माँ बाप ने तो सारी उम्र उनका करया, अर जब उनका टाइम आया तो वो छोड़ के चले जा हैं। ठीक है दीपक, आज के जमाना में इसे टाबर हो रहे हैं जो अपने माँ बापां ने छोड़ दिया हैं। माँ जी, आप नू करो, आप मेरे गैल ही चालो। मन्ने बचपन ते माँ का प्यार कोनी मिल्या, अर इस बहाने मैं आपकी सेवा कर लूँगा अर मन्ने माँ का प्यार मिल जाएगा। ना बेटा, मैं किसे पे बोझ कोनी बनना चाहूँ। जब सागी बेटा ने मेरा साथ कोनी दिया, मेरे ते छोड़ दिया, मेरे से घर से निकाल दिया, तो मैं किसी और पे क्यों उम्मीद रखूँगी? मन्ने मेरे हाल पे छोड़ दे बेटा, मैं अपने बाबा सेती रह लूँगी। माँ जी, आप चिंता ना करो, मैं आपने कोई कष्ट कोन देऊँ। सारे एक जिसे थोड़ी होया करै आदमी। अर बाबूजी, मन्ने आपके घर नै बड़े बुजुर्ग की कमी लागै सै। अर नू कहा करें, बड़े के आशीर्वाद तै बड़े बड़े काम सफल हो जाया करें। ठीक है दीपक। माँ जी, हम आपकी भी किम्मे कोन सुणां, आपने म्हारे गैल चालना पड़ेगा। अर आज श्याम बाबा ने भी यो ही मंजूर है, आप म्हारे गैल ही जाओ। चालो इब जल्दी सी। चलो माँ जी, आ जाओ। चलो। भागवान, इब तो राजी होगी होगी, इब तो पड़गी होगी तेरा कालजा में ठंडक। तन्ने एक माँ तै उसका बेटा अलग करया, तन्ने जमा भी दया कोनी आई उस बूढ़ी लुगाई पे, हैं? मेरा तो ईब जाके शांति पड़ी है। बढ़िया होया उस घर ने छोड़ आए आपां। मैं तो कति दुखी आली थी उस बुढ़िया तै। ये अच्छी बात कोनी भागवान, वो ऊपर आला सब देखे है, उसकी लाठी में आवाज कोनी। जद लागेगी ना, तो सब किमे देख लिए, समझ में नहीं आओगा के होया के नहीं। इब जो हो गया सो हो गया, इन बातां नै छोड़। इब जो नई जमीन ली थी, अपने उस कारोबार पर ध्यान दे। जो नया प्रोजेक्ट शुरू करना है, जो भी मशीन लगानी है, उस पर ध्यान दे। उस पर तो ले मेरा पूरा ध्यान सै। जाऊंगा मैं काल दिखा कमेटी में, उसके थोड़े कागज रह रहे हैं, उनकी कार्रवाई करवा देंगे पूरे। भगवान ने चाही तो काम ठीक ए चालैगा। माँ, तेरा इस बेटा की या ही कुटिया है, अर मेरी कोनी इब या, सारी तेरी ही है। और अपणा आराम तै रह, कोई चिंता नहीं करनी किसे प्रकार की। बेटा, मन्नै इतनी सुख सुविधा की आदत ए कोनी, इतनी खातिरदारी की जरूरत ए कोनी मन्नै तो। घर की एक छात चाहिए थी, वा तन्नै दे दी। मैं तो किते भी कोणे कचूने में रह जाऊंगी और अपना टाइम काट लूंगी। माँ, तै या किसी बात करण लाग रही है? सुख सुविधा तो तन्नै मिलेगी, इब तै तेरा बेटा धोरै आगी माँ। अर रही कूणा कचूणा की बात, यो मकान सारा तेरा है, तेरे जी माँ वड़ै रह, ठीक है? अर दीपक, हाँ जी, रसोइया नै कह दे, आज मेरी माँ आई सै, बढ़िया सा पकवान लगावै, जो माँ का पसंद का हो, वो ही बनवाइए। अर श्याम बाबा की किरपा तै आज मन्नै मेरी माँ मिलगी। माँ जी, एक बात तो कहना चाहूँगा, म्हारे सेठ जी नै खूब लाखों करोड़ों रुपए कमाए, लेकिन इतनी खुशी मैंने पहली बार देखी म्हारे सेठ जी के चेहरे पर। अरे दीपक, तै भी किसी बात करै है मेरे यार, आज मन्नै मेरी माँ मिलगी, खुश क्यों नहीं होऊंगा? जा, जल्दी से खाणा लगवा माँ खातर। ठीक है बाबूजी, बोल्या मैं रसोइया तै। चौखट तेरी बाबा मेरा ठिकाना है, चौखट तेरी बाबा मेरा ठिकाना है, तेरी सेवा में श्याम जीवन बिताना है। सांवरे टूटे ना डोर सांवरे, सांवरे दूजी ना ठौर सांवरे। माँ, एक बात बता, तै इतना दुखी क्यों रह्या करै? किमे बात सै तो मन्नै बता, या मेरी सेवा में किमे कमी रहगी वा बता। माँ, तै दुखी ना रह्या कर। ना बेटा, इसी कोई बात कोनी, तेरी सेवा में किमे भी कमी कोनी। जितना मन्नै सोचा था, तन्नै तो किमे बहुत घणा उसतै करके दिखाया है। दुख तो मन्नै एक ही है बेटा, आज मेरे बेटे का जन्मदिन है और वो हर साल मेरे हाथ से बनी खीर खाया करता। आज यो पहली बार ऐसा होया है, अक जिस जन्मदिन पे मैं अपने बेटे नै खीर कोनी खुआ पा रही। बस माँ, इतनी सी बात सै, तेरा यो बेटा इतना काम भी कोनी कर सकै तेरा। चिंता ना करै। दीपक, ओ दीपक। हाँ बाबूजी, बोलो थे के? एक काम कर, आज माँ नै खीर बणाई सै, माँ का छोरा का जन्मदिन सै, तो उसका घर का पता कर या किसे सेवादार नै भेज, उसका घर का बेरा पाड़ के आवै। फिर माँ अर तै उसके घर नै जा आइयो अर माँ नै हाथों हाथ ले आइयो उल्टी, ठीक सै? ठीक है बाबूजी। और माँ, और बता, जो तै कहेगी ना वो ही पूरा होगा, और मेरा काम किम्मे कोनी, तेरी सेवा करना मेरा काम है माँ। बेटा, कितना ध्यान राखै है तै मेरा, मुंह बोलते सब किमे पुगाण लाग रहा तै। तेरी इतनी सेवा का मैं कर्ज किस तरह तारूंगी? इतना तो कोई सगा बेटा भी कोनी करै। माँ, तै न्यू ना कहवै, बेटा का भी माँ पे कोई कर्ज होया करै के? दीपक, जा भी, तै खड़ा क्यों रह गया? जा माँ नै लेके जा, अर हाथों हाथ ले आइए माँ नै। जा माँ। आ जाओ माँ जी। आ जाओ माँ जी, घर तो यो ही बताया था। ठीक है बेटा, चल देख लां। लीला, ओ लीला। कौन सा है भाई? माँ। देख लिया, इतनी मुश्किल तै पीछा छुड़ा के आए थे अर या फेर आगी। 2 मिनट की शांति बर्दाश्त कोनी इसकै। माँ, तै क्या खातर आ गई उरे? तन्नै बेरा तो सारी बातां का, के होया, के कोनी होया। मेरा हंसता खेलता परिवार देख के माँ तै राजी कोनी के? तै ना आया कर माँ उरे। बसण आई है या आड़ै, खुश देख कै राजी कोनी आपनै। जब ताईं मर नी लेगी ना, तब ताईं चैन कोनी पड़ै इसकै। बेटा, मैं तेरा हंसता खेलता घर क्यूँ उजाड़ूंगी? अर ना ही मैं उरे बसण खातर आई। थारी खुशी में मेरी खुशी है बेटा, मैं थारी या खुशी छीनण खातर कोनी आई। मैं तो बेटा या खीर लेकै आई थी, तै भूल गया होगा, पर मेरे याद है, आज तेरा जन्मदिन है अर तै मेरे हाथ की खीर खाया करै। बस या खीर ले ले बेटा, फेर मैं चली जाऊंगी। देख्या, तेरे मेरा जन्मदिन याद कोनी, लेकिन मेरी माँ कै आज भी मेरा जन्मदिन याद सै। इसे नै कह्या करै माँ की ममता। खीर का तो बहाना सै, या आड़ै बसण ए आई है, इसनै म्हारी खुशी बर्दाश्त कोनी। अर गैल गुंडा नै भी लेकै आ रही है, बेरा ना के मकसद सै इसका, अपणे बीच में लड़ाई करवावैगी या। ले जा तेरी खीर नै, बेरा ना के मिला कै लाई होगी इसमें। कोई बात ना बेटा, खीर नहीं खाई तो कोई बात ना। मैं तो तेरा जन्मदिन मनाण खातर आई थी, तन्नै आशीर्वाद देण खातर आई थी। तै सदा खुश रहिए बेटा। माँ जी, जो छोरा अपनी बहू की इतनी मान्नै है और इस घर में आपनै ना इज्जत मिलती, ना प्यार मिलता, तो इस घर में रुक के के करोगे? चलो, म्हारे साथ चलो। ठीक है भाई, चालां हाँ, लेकिन थारा तो राम ए रुखाळा है। चलो माँ जी। देख लिया माँ जी, आप तो बेटे की मेहर में मरो थे, के करया उसने? और ये सारी बात मैं सेठ जी ने बताऊंगा। ना बेटा, इसा काम ना करिए, उसने ना बताइए। देखो कितना ध्यान राखै है मेरा, जब उसने बेरा पाट गया ना इन सब के बारे में, तो वो तो जीते जी मर जाएगा। तो माँ जी, किमे तो इलाज बांधेंगे सेठ जी। ना, कोई बात कोनी, तै किमे ना कहिए। चलो ठीक है माँ जी, आप जिस तरह कहो। हाँ जी, अपनी ज़मीन का वो काम कराना था, बणी बात किमे? फिर प्रोजेक्ट भी तो शुरू करना है आपां नै। करणा तो सै भागवान, लेकिन मन्नै तो मुश्किल ए लागै सै। वा जमीन तो रोळ की है, ना तो उसकी पीआईडी बणती अर ना वो नक्शा पास होवै। दिक्कत होगी या तो। या के बात करो हो? फिर इब किमे तो रास्ता होगा। रास्ता तो इब वो एक सिंघानिया करके कोई आदमी बताया, न्यू कह उस्से के कमेटी में सारे आदमी काम करें। वो चाहवै तो अपनी जमीन के कागज भी बन सके हैं अर नक्शा भी पास हो सके। अच्छा, फिर देर किस बात की? चालो उसके धोरै। चालां के, इब उसका बेरा तो कोनी, कौन आदमी सै, कौन नी सै, वो तो अपना देख्योड़ा भी कोनी। एक बार मैं उसकी छानबीन कर ल्यूँ हूँ अर फेर उसके कन्नै चालांगे। वो ए अपना काम करवा सके है और कोई कोनी करवा सके। ठीक सै जी, जितना हो सके जल्दी करवाइयो। मन्नै तेरे तै घणी जल्दी सै भागवान, ब्याना दे राख्या, अर जै टाइम पे यो काम नहीं होया तो सारे रपिये मरेंगे। आपां तो कती न्यू समझ ले, बिरान माटी हो जाएगी। राम राम जी, सिंघानिया जी सै के घर नै? माँ, तै उरे के करे है? मन्नै लागै आड़ै काम करती होगी, नौकरानी होगी या इस घर की। ईब किमे भला काम करण जावै थे, ईब फेर आग आगी। मन्नै तो लागै है अपने घाटे में इस्से का हाथ है। इसे की हाई लागी आपां ने। माँ, क्या हो गया? क्या रोला मचा रख्या है? कौन है वो? कौन है? सेठ जी, यो तो है वो निर्भाग छोरा। अर माँ जी ने तो मेरे तै कल मना करी थी। ना बेटा। माँ जी, एक मिनट मन्ने बोलण दो आज। कल माँ जी गई थी टिफिन लेके खीर का, अर इसने फेंक के मारा है। माँ, मेरे ती बताई कोन तन्ने? बेटा, तन्ने के बताती मैं? तै कितना ध्यान रखै है मेरा। मैं इतनी सी बात तो कर ए सकूं, तन्ने दुख नहीं होवे तो किमे तो इसा काम कर दूं। तो मेरे यो बर्दाश्त कोनी था, जद खीर लेके गई अर इसने फेंक के मारी, इसकी इतनी हिम्मत होगी। थम उरै करण के आए हो? के काम आए हो थम उरै? थारा इसतै कोई नाता कोनी, मेरी माँ है या, तेरा कोई चक्कर नहीं है भी उरै। दीपक, एक काम कर, इनके धक्के मार उरै तै काढ़ इन्हें, घर तै काढ़ उरै तै। ना बेटा, कोई बात ना, गलती होगी इनसे। ना माँ, किम्मे गलती कोनी। सेठ जी, म्हारे पे गलती होगी। हम तो एक काम आए थे। म्हारी एक जमीन की रजिस्ट्री रुक रही है अर उसकी पीआईडी भी कोनी बणन लाग रही। अर हमने पता करया है, वो काम आप ही करवा सको। हम तो उसे चक्कर में आए थे सेठ जी, नहीं तो हम तो कंगाल हो जावांगे। वो काम आप ही करवा सको सेठ जी। माफी मांगणी है ना, तम मेरे तै ना मांगो, माँ तै मांगो माफी, जिसने तम छोड़ आए थे। आज जो भी मैं कुछ हूँ ना, इस माँ की बदौलत हूँ। दीपक, नगर पालिका में फोन कर दिए प्रदीप धोरै, इनकी पीआईडी नहीं बननी चाहिए। पीआईडी बननी के, बनी बनाई फुड़वा दूंगा इनकी तो मैं। ना बेटा, इन्हें माफ कर दे, कोई बात कोनी, गलती होगी इनसे। माँ। जो भी किमे काम आए हैं ना, ये इनका करवा दे। माँ, इनने तेरे गैल इतना अत्याचार करया, फिर भी तै इनकी मेर ले है, ठीक कोनी माँ यो। बेटा, कोई बात नहीं, एक उम्मीद लेके आए हैं तेरे से ये, तो वा तै उम्मीद इनकी तोड़े ना। माँ, ये दोनों तेरी उम्मीद पर खरे उतरे कदे? आज तक कोनी उतरे। आज इन्हें गरज पड़ी तो ये आगे। कोई बात ना बेटा, मेरा तो यही फर्ज है ना कि मैं इन्हें माफ कर दूं। देख ले माँ तै। बेटे से गलती हो जाया करे, माँ थोड़ी गलती करया करे बेटा। देख लो माँ, माँ वो है, आज भी थारी मेर ले है, अर थम इसने छोड़ आए थे अकेली ने, अर वो भी मकान बेच दिया। अरे शर्म करो दोनों जने किमे। अपना बाबा श्याम की तस्वीर ठा ठा के हांडे थी इन्ने बिन्ने, हम मिल गए अर मन्ने मेरी माँ मिल गई, थम इसने छोड़ आए। बाबा श्याम की कृपा है बेटा, जो आज इनने ये दिन देखे हैं तो कम से कम इनमें किमे सुधार तो आया। माँ, मेरा मन बिल्कुल भी माफ करण का कोनी इनती। एक मौका दे दे बेटा। कोई ना बाबूजी, ये माँ जी इतने रिक्वेस्ट करे तो कर दो ये, माफ कर दो इन्हें। कोई ना, माँ तै कह तो। सेठ जी, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। अर माँ, मन्ने मेरी गलती का एहसास हो गया। अर इब मैं तन्ने एकली कोन छोड़ूं माँ। चाल तू मेरे गेली चाल। सेठ जी, मेरा काम बणो चाहे ना बणो, मन्ने कोई जरूरत कोनी। मन्ने बस इब मेरी माँ चाहिए। अर यो सब इसका कारण होया सै, सब इसकी गलती सै जो मैं इसकी बातां में आ गया अर इसके कारण मन्ने मेरी माँ काढ दी। माँ, इसने तेरे ते एकला छोड्या था ने, अर या नू चाहवै थी कि मैं एकली रहूं, तो माँ, इब या एकली रहवेगी। इसने जब बेरा पाटेगा, एकला क्यूकर रह्या जा है। अर माँ चाल, आपां दोनों कट्ठे रहवांगे। अपना इसते आज तक कोई रिश्ता नाता कोनी, सब खत्म। जाओ इब उरे तै थम, थारा जो भी काम है हो जाएगा। कमेटी में सिर्फ सिंघानिया का नाम ले दिए, जाते काम हो जाएगा। रही बात माँ की, तो माँ मेरे गैल रहगी, थारे गैल कोन जावै। अर श्याम बाबा ने थारे ती या सजा दी है कि थमने कदे भी माँ का प्यार नहीं मिलेगा। इब थम उरे तै जाओ, अर थमने कदे मिलना हो माँ तै आ जियो, नहीं तो टाल करियो। थम उरे तै जाओ इब। ठीक कहो सिंघानिया जी, शायद मेरे कर्मां की याए सजा है। अर इसतै बड़ी सजा कोई हो भी कोन सके कि एक बेटे के जीवन में तै उसकी माँ का प्यार चल्या जा। ठीक सै, चाल भागवान। माँ जी, हो सके तो मन्ने भी माफ कर दियो।